नीलकंठाय नमः ओम हेरंबाय नमः ओम स्कंदपूर्णाय नमः ओम गणाधिपाय नमः ओम धूमकेतवे नमः ओम सर्वसिद्धिप्रणायकाय नमः। ओम गणेशाय नमः पादौ पूजयामि ओम एकदंताय नमः दुर्गौ पूजयामि ओम सोपकंडाय नमः जड़ौ पूजयामि ओम अग्रवाहनाय नमः ओम यज्ञ पूजयामि ओम विघ्नराजाय नमः कंठे पूजयामि स्कंदपूर्णाय नमः स्कंद पूजयामि कालहस्ताय नमः हस्तं पूजयामि गजवक्त्राय नमः वक्रं पूजयामि विघ्नान्ते नमः नेत्रं पूजयामि शूर्पकंडाय नमः कर्णं पूजयामि पादचन्द्राय नमः ललाटं पूजयामि सर्वेश्वराय नमः शिरं पूजयामि ओम विघ्नराजाय नमः सर्वांगानि पूजयामि। పుష్పాలు అక్షంతలు ఏవైతే అవన్నీ వేసుకుంటున్నాండి. ఓం గం గణపతియే నమః అని వేసుకోండి. కృపాపుతో పూజ అష్టాపురం వెళ్తాము. పూజ జరిగి చెబుతానమ్మా, జరిగి సామంతి చెబుతాను.